सीताराम, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर मिनी व्लॉग मा। तो पिछला व्लॉग मा आप मन देखे रहा कि हमन घर जात रहे हन, तो अभी हमन पहुँच चुके हन अपन गांव के आसपास मा, जहाँ पर हे दीदी के, का बोलना चाहिए, ओखर स्कूल, आंगनबाड़ी के। तो यहाँ आके मोला पता चलिस कि मोर क्लचर गायब हो चुके हे बाल से। मैं क्लचर लगा के आ रहे हूँ, लेकिन अभी आके देखत हूँ तो नहीं लगे हुए हे, तो रबड़ से ही बांधे हूँ अपन बाल ला। और कुछ कुछ काम रहिसे, तो ओकरे बारे में बात करत रहे हन। ओकर बाद फिर हमन आ गए रहन घर। शाम के टाइम बारिश से स्टार्ट हो गए, चाय पानी बना के पिए हन। रात के खाना के टाइम हो गया और कोई मेहमान आए हे, तो आज के खाना हर हे हमर मेंझली, अब नंबर नहीं बता सकों, एक चाची के रूम में। तो उन भी हमन खाना निकालत हन, मैं, दीदी, मौसी, ऐसे करके। और खाना परसत जाथे अन्ना ह, अन्ना से मिलात हों आप मन ला। चलो अन्ना, आ जाओ। तो ये रहिस हमर लाडली ननंद रानी, ये देखो येलो कलर के टी शर्ट में। तो ह खाना देत जात हे और मैं खाना निकालत जात रहूँ। खाए पिए हन, फिर अभी अब आराम करे के टाइम, रात हो चुका है, तो अभी आराम करबो। मिलथन आप मन से अगले सुबह। तो अगले सुबह हमन ह नहा खा के निकल चुके हन अपन काम बर। आए हन तेन दिन भी गे रहेन और अभी दूसरा दिन भी जात हन, काबर कि हमर काम नहीं होय रहिसे। मोला ना केवाईसी करवाना रहिसे और गैस भी लेना रहिसे। तो गैस के तो हमर एक साल पहले ही मैं भर के रखे रहे हूँ फॉर्म, तो लाए नहीं रहे हूँ। छोटे छोटे 5-5 किलो वाला गैस देथे ना, तो ओकर वजह से नहीं ध्यान देत रहे हूँ। लेकिन अभी गैस की जब दिक्कत होइस ना, तो लगिस कि रख लेना चाहिए, तो ओकरे वजह से कैंसिल हो गए रहिस, तो फिर से डाले ल पड़त हे। तो फोटो वगैरह खिंचवाए हूँ मैं, हाँ, ये देखो, फोटो खिंचवाए हन और फोटो कॉपी वगैरह सब कुछ निकलवाए हन। ओकर बाद फिर आ गए हन एजेंसी हमन ह, और ये पुराना फोटो जेन पहली के डाले रहन, ओला हमन ला वापस करिस हे, और ये अभी के, तो अभी हमन ला मिल चुके हे गैस सिलेंडर दोनों ही। तो ये देखो, दिखात हूँ आप मन ला। तो एला भी मैं पकड़ के, हाथ से पकड़ के लेके जाने वाला हूँ। 2-3 मिनट के व्लॉग में सब कुछ शेयर नहीं कर पाऊँ मैं, हाँ। तो कुछ कुछ, कुछ कुछ ऐसे करके 1-2 दिन के मिनी व्लॉग आप मन ला मिलत हे। और अभी हमन ह जब गैस लेके आए हन, तो फिर शाम के टाइम हमन ला एक जगह छट्ठी में जाना रहिसे, जो कि हमर दादी सास के मायके के बेटी माई हरे, तो ओखर यहाँ हमन ला जाना है छट्ठी में ढोलगी। तो वहीं जाए बर हमन सब कोई होथन रेडी। अभी आहे मोर ननंद ह, जेकर अभी अभी शादी हुई। तो मैं ह ना कोई साड़ी वगैरह लेके नहीं आ रहे हूँ, सूट रखे रहे हूँ और मोला पता नहीं रहिस के छट्ठी में जाना रहिसे, यहीं आके पता चलिस हे। तो अब ऐसे परिवार में शादी, मतलब ससुराल के साइड से, तो साड़ी वगैरह पहन के जाना अच्छा लगथे। तो मोर पास कोई ऑप्शन नहीं रहिस ब्लाउज वगैरह के, लेकिन मोर ननंद के हो गिस हे ना, तो मैं ओकरे साड़ी ल पहने हूँ अभी। और ये रहिस मोर प्यारी सी ननंद, जो कि मोर बहुत ही फेवरेट हरे। तो आगे के अब कोई वीडियो नहीं बन पाए, मोर मोबाइल स्विच ऑफ हो गए रहिसे। तो मिलथन फिर नेक्स्ट व्लॉग में।